आओ। बलावू ये वाघेवाळी, वाघेवाळी आंधोनी आई। बलावू ये वाघेवाळी, वाघेवाळी। बलावू ये वाघेवाळी। कते आवचा करेवाळ छा। वा। ओरे नामे शिवाय आधार छेनी। हा। करताणी जगज्जननी वंदना कीदे। कने भजने पर हमारा हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज देवठाणा इंदुरे सामुती 21 रुपया। आतम राठोड रेवा देवठाणा इंदुरे सामुती 21 रुपया। हा, हमारा गणपत महाराज रेवाळ हिवरखेडा एन सामुती 51 रुपया। हमारा दादा सखारामजी जाधव रेवाळ मालतोंडी इंदुरे सामू सुद्धा 21 रुपया देणे आवच। रामभाऊ राठोड इंदुरे सामू सुद्धा 21 रुपया देणे आवच। विनोद रेवाळ किल्ला एन सामू सुद्धा 21 रुपया देणे आवच। धन्यवाद। हा, बापूजी भक्तगणेन नम्रतेर विनंती छ की जे गाडी छ नी गाडी, ते मंदिरे सामू लगाव एवढी। गाडी four wheeler, two wheeler एवढी ये मंदिरे सामू लावा एवढी। नाहीतर हेटाळेर बाजूने जावा ये टू व्हीलर। हा, ए भजने पर मारो झिलकरी भारत राठोड इंदुरे सामू सुद्धा 21 रुपया देणे आवच। धन्यवाद। सीताराम राठोड, ये हमारे नानारे सामू सुद्धा 21 रुपया देणे आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण कसं? हा, नितीन चव्हाण, रेवाळ कवडा, इंदुरे सामती झिलकरी जोडीनं 101 रुपया देणे आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण ई आजेरो योग ये संत मिलनेर योग छ। हा, संत के, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे धरे, कोटि यज्ञ समान। आज कोटि यज्ञरे समान, आज तम हम ई पुण्य कमारे छा। लक्ष्मण चैतन्य बापू केतो तो करे करे। तम हम धन कमारे छा। हाई धन कमी नव। हा। काई धन कमामेले छा। कुणसो धन छ? ई राम नामेर धन आपण सेवेन आज कमारे छा। आणि बापूजी के लागो, धन कमामेले छा, पण हाई धन कमी जर करणे भी होतं, कोई समजा एखादी विनाकारण अतरा भी जर केनी हात मारतो भी, तो तमारो बॅलन्स जो छ, हाऊ कमी व्हेला। आपण बॅलन्स कमी करे सर कोनी, आपण वाढे सर व्हायचा। आणि हाई आपणो वाढतो रहायचे आहे। कतानी आज एक संत मिलन छ, आणि हाई आज एक गंगारे समान आज बापूजी आपणे तमेन हमेशा पवित्र कररे। एक्झाम केला गे? ये वरीच सतसंगेरी नदिया, नहालो जे रोजी जाए, करो हिम्मत लगाओ डुबकी, ते नहालो जे रोजी। ए वरीच सतसंगेरी नदिया, नहालो जे रोजी। ए करो हिम्मत लगाओ डुबकी, नहालो जे रोजी। आओ, आओ। ये वरीच सतसंगेरी नदिया। आणि सतसंगेरी एक नदी छ। हा, जाओ। आणि आता पवित्र बनो। हा एक जागा पवित्र बनेल। हा, गंगा एवढीच। गंगा तमार कन चालन आयेवाळ छ काई? कोनी। कोनी यार? तमेन जाणू लाग्यो गंगारे कन। आणि जातानी ईश्वरी शुद्धीकरण करण देऊ लागे। हा, जाओ, योग छ, आसो योग बार बार ना भेळो छे। हा, करतानी ये सत्य चरणे मै जाओ, कारण कच, ए राम नामेर साबर तेरो। काढो घस घस मन भेले ना। ए शुद्ध वच मन पच जीवन कडू आहे तोड। ए गुरुदेव तोडो मायारी बेडिया। ए करो हिम्मत। हाव, हाव। कारण कसं, आज जो कोई गुरु करिये, गुरु जीवन जरूर सफल विये। संत कथे राम नामेर साबण तेरो, काढो घस घस मन मेले। आज उनकर बापू एक राम नामेर एक आसो एक साबण छोर कन, तमार हमारी शरीर, मन, तन हे सारी शुद्ध करन दसा आपल्याला। हा, पच ये संते कन, ये आपलं खरो काही जीवन सुद्धा कडू आहे। बाजेम कळेवाळो छे। कारण कसं, ए नदी झारी भरन जेरो मन जाए। ए जाऊ धडकरी पो, आपलो तन शुद्ध बनावे। ए जाना आपले पापेरो बोझा छोडिया। ए करो हिम्मत। ये गगन देन गुरु समरथ बनावो। ए भवसागरेती पार उतारो। सतसंगेरो मार्ग खरो। जन्म मरण सुख सैर धारो। ए जीवन जिंदगी कारे धोरिया। कोणी आहे? हाव, हाव। कारण केला आहे। नदी झारी भरपूर जेरो मन चाहे। जावो झळकरी पो आपलो तन शुद्ध बणाए। जाणी पापेरो बोझा छोडी। आपल्याला रे काही जन्मेर पापेर जर बोझा विया। हा, बापूजी कराई कच। अरे, तमारे कने जो अवगुण छ, ई म झोळी करमेलो छु। ये झोळी माई नाक दो। तमार जो कोई बारीक खराब विचार दिमाग कर नाक दो, सेले जाणे वाले हो। हा। हाय, वजने पर हमार फुफा देवदास किशन राठोड, रेवाळा, माळेगाव, इंदुरे शांती सुद्धा 101 रुपया देन आवछ। धन्यवाद, धन्यवाद। कारण ते वजने पर सागरबाई जाधव, देवानगर, हा, ये बैरे सर सुद्धा 21 रुपया देन आवछ। धन्यवाद, धन्यवाद। अरे, इधर केला गे? सामळ चतुर सुजान, ए नुगरा म्हातारे। जाधव, रेवाळ देवानगर, इंदुरे समजा 21 रुपया देन मियाव छ। धन्यवाद, धन्यवाद। कारण कसं, सांभळ चतुर सुजान, नुगरा मत रेस। वा। हा, नुगरे मनख्यारो छेनी ठकाणो, वा। लक्ष 84 आणो जाणो, वा। कसं पडिये नरकेरी खाण। जर आपल्याला ई अनमोल जीवन मळगोच, हा। बार बार मळे कर कोई भरोसो छे, पण हाई जर जीवन आपण हा, ए भजने पण हमार हरिभक्त पारायण, हमार गुरुवर्य नरहरी महाराज, इंदुरे सामुती जिरकरी जोडीनं 51 रुपया देन मियाव छ। धन्यवाद, धन्यवाद। कारण कसं, नुगरो मनख्या जन्मेती आंधो। हा। हा, लेडीज बाई जे सब पुरी बाई एवढी नाव नाही आता आमच्या सोबत। सभा मंडपे मान बेसो कधी एवढी। से बाई होता। हा? बेसो एवढी। हा, बेसो सभा मंडपे। हा, कारण कसं, नुगरो मनख्या जन्मेती आंधो, नित कर संसारेरो धंदो, पच पडे 84. पण तमेन पुन्हा 84 उमेर माई जायेर छ। हा, काही जीवन सफल बणालेर छ, हा। हे आपणे हाते माई छ। वा। हा, स्वामी विवेकानंद एक जागे कछ, ये जन्मेर माई जर तमेन मुक्ती मळालेर विय, हा। तो तमेन 1000 जन्मेरो पुण्य कर्म एके जन्मेम करू लागे का लागो। वा। काई कछ? हा। हा, काई कछ? 1000 जन्मेरो पुण्य कर्म एके जन्मेम करू लागे। आपण उलटो, आपण 1000 जन्मेरो पाप कर्म एके जन्मेम करन जायचं। आपण मुक्तीला पगार भेटते काय? हा, खरे म्हणजे पण आम्हाला रणजीत भाऊ चव्हाण, रेवाळ मिसखेडा, इंदुरे संस्था, 51 रुपया देन मियाव छ। धन्यवाद, धन्यवाद। कारण का आजी, हे नुगरो मनख्यारो छेनी ठकाणो। ये लक्ष 84 मा आणो जाणो। पच पडे नरकेरी खाण नुगरा मत रे। सांभळ चतुर सुजान नुगरा। नुगरे मनख्यारो छेनी ठकाणो। हा। हा, लक्ष 84 मा आणो जाणो। वा। पच पडे नरकेरी खाण। हा। हा, 84 म जायो आणि पुन्हा नरक यातना भोगेन जायो। ओरे सरू गुरु करलो, सद्गुरु करलो, आज योग छ, बार बार असो योग लाभेन कामो छे जा। हा, की संत म्हणजे का असं? संत के लागे, संत और पारस में बड़ो आतरो जाण। संत और पारस में बड़ो आतरो जाण। हाँ। पारस लोहा कंचन करे, संत करे आप समान। वाह। पारस मतलब लोखंडे सोनो बणाव। पारस लोखंडे पारस बणाय नी। वाह। पण संत वर सिरको बणाव। आपुल्या सारिखे करीती तात्काळ, हाँ। तया काळ वेळ न लागे। वर सिरको बणाय ताकद फक्त संतेन मिळते। हा, उतर आज कोणी कछ आजी? हे गुरु बिना तो माळा फेराचा। ये मन वो चारी दिशा नाचाचा। या मेरो बंगो माय मान नुगरा। सांभळ चतुर सुजान। हे हीरा सरीकी तारी सुंदर काया। हे भजन बिना जीवन घाल दिनो वाया। तारो कसो भी हे कल्याण नुगरा मत रे। सांभळ चतुर सुजान। हाव, हाव। कारण के लागे, हीरा सरीकी तारी सुंदर काया, भजन बिना आई जीवन घाल दिनो वाया। वाह। हा, पण तारो कुकर भी हे कल्याण, कल्याण भेवाळो छे चा। कारण ओरे सारू मारो कार्यक्रम आताच थांबू छु। सेवा जेता नाम।